अकोला महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी राजकीय हालचालींना वेग आला आहे काँग्रेसने उद्धव ठाकरे गटाला मोठा प्रस्ताव देत भाजप विरोधात एकत्र येण्याचं आवाहन केलं आहे काँग्रेस आमदार साजिद खान पठाण यांनी लवकरच सत्ता स्थापन होणार असल्याचा दावा केला आहे अकोला महापालिकेतील सत्ता समीकरण आता निर्णायक टप्प्यावर पोहोचला आहे बहुमतासाठी आवश्यक असलेल्या एक्केचाळीस आकड्याची जुळवाजुळव सुरू असताना काँग्रेसने उद्धव ठाकरे गटाला मोठा राजकीय प्रस्ताव दिला आहे काँग्रेसचे आमदार साजिद खान पठाण यांनी स्पष्टपणे सांगितलं की काँग्रेसला कोणतंही पद नको असून भाजपविरोधात सर्व पक्षांनी एकत्र यावं हीच आमची भूमिका आहे दरम्यान ठाकरे गटाचे आमदार आणि काँग्रेसचे आमदार यांच्यात बैठक झाली असून राजकीय चर्चा वेगाने पुढे सरकत आहेत भाजपकडून आधीच ठाकरे गटाला ऑफर दिल्यानंतर आता काँग्रेस मैदानात उतरल्याने राजकीय हालचालींना आणखी गती मिळाली आहे ऐंशी सदस्यांच्या सभागृहात भाजप सर्वात मोठा पक्ष असला तरी स्पष्ट बहुमत कोणाकडेही नाही त्यामुळे वंचित बहुजन आघाडी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची भूमिका किंगमेकर ठरणार आहे या आमदार साजिद खान पठान प्रकाश आंबेडकर भेट घर अकोल सत्ता स्थापना असा दावा है।, ने, जो है वो हमारे साथ है और आंबेडकर साहब से चर्चा हुई उनके लोगों से चर्चा हुई आंबेडकर साहब आज अकोला आ रहे हैं कल उनके साथ में बैठक है आज शिवसेना के आमदार नितिन देशमुख ने जो प्रस्ताव रखा कि जो इस शहर के लिए सुरक्षा और रक्षा की बात करेगा और स्वास्थ्य अच्छा देगा शिक्षण अच्छे देगा और सबसे बड़ी बात कि अकोला महानगर पालिका में जो गब्बर सिंह टैक्स कम करेंगे हम उसके साथ में तो मैं शिवसेना को ये प्रस्ताव लेकर आज देने को आया कि कांग्रेस पार्टी आपके साथ में है सब मिलकर आप सत्ता बनाओ हम बिना शर्त के पार्टी में देने के लिए तैयार है अगर इस शहर का भला होता है तो कांग्रेस पार्टी अपने सारे पदों का त्याग देंगी आको की जनता का साथ देंगे और आको लगी जनता का बड़ा टैक्स कम करने के लिए हम सत्ता के अंदर बिना किसी पद के भी समर्थन देने के लिए तैयार हैं हमारी पूरी तैयारी है हम ये चाहते हैं कि यहाँ गैर भाजपाई सरकार बैठे क्योंकि जनता ने उनको मैंडेट नहीं दिया तो जनता का इशारा है कि इनको सत्ता मत दो तो इसलिए मैं कांग्रेस पार्टी का आमदार आपके चैनल के माध्यम से कहता हूँ कि जितने भी गैर भाजपाई लोग हैं आप मिलकर सरकार बनाओ कांग्रेस पार्टी कोई शर्त नहीं रखेगी और कोई चीज के लिए आग्रह नहीं करेगी हम खुला समर्थन देने के लिए तैयार मैं तो आज भी कह रहा हूँ आपको कि आप रुको शपथ यहाँ पर गैर भाजपा सरकार का महापौर ही लेगा मैं पूरी तरह यकीन से कह रहा हूँ और आप मेरी बात का भरोसा करो क्योंकि हमारे पास में पूरे लोग हैं और हम सरकार बनाने जा रहे हैं